अरे एक काजल लागता हमके भुला गइलू का। कम से कम एको बार तहने देख अपना पुरानका यार के। लागता छोड़ देहलू का एक काजल। लागता खेसारी लाल यादव से फिर से दोस्ती कर लेहलू। अरे हाँ, अपना पुरानका यार खेसारी के साथ फिर से दोस्ती कर लेहनी। तारा से दोस्ती कइले में कौनो फायदा थोड़े बा। तू तो दिन भर पी के पटाइल रहला। तू तो एगो फिल्मो हमरा के ना देला साथ में करे के। और खेसारी दिन पर गति करता रहे। इनकरा साथे रहेनु फिल्म पर फिल्म मिली। अच्छा काजल हमके भुला गइलू, ठीक ना कइलू। जा खेसारिये के साथे खुश रह जा। हमके भुला के ठीक ना कइलू। जा हो काजल जा। अरे काजल छोड़ इनकर बात, चल तू घरे। ई मर्द पियला के बाद बकर बकर कुछ न कुछ बोलते रहियन। चल लागता फिर से दवाई मार के आइल बा। चल होने चले के। धन्यवाद।